जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं स्मिता शर्मा। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल संग होए मुठभेड़ म तीन झन माओवादी मन मारे गिन। एमा ले एक झन माओवादी ऊपर 25 लाख रुपया के इनाम रिहिस। मौका ले माओवादी मन के शव के अलावा एक लाइट मशीन गन, एक AK-47 समेत कई हथियार अउ गोला बारूद बरामद करे गे हे। राजधानी रईपुर के रामनगर के बिजली सब स्टेशन म काली होए भीषण आगजनी के घटना के जांच बर आज छत्तीसगढ़ स्टेट पावर डिस्ट्रीब्यूशन कंपनी ह छह झन सदस्य वाले समिति बनाए हे। इही बीच आगजनी स्थल के तीर रहइया 40 ठन प्रभावित परिवार ला तुरते राहत राशि के रूप म 9-9 हजार रुपया दे गीस। भारतीय जनता पार्टी के स्थापना दिवस के मौका म आज रईपुर म राखे गे कार्यक्रम म भाजपा के राष्ट्रीय सह संगठन महामंत्री शिव प्रकाश, प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव, प्रदेश संगठन महामंत्री पवन साय संघरा बड़े कार्यकर्ता मन शामिल होइन। भाजपा के वरिष्ठ नेता अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज कवर्धा म राजनांदगांव ले पार्टी प्रत्याशी संतोष पांडे के पक्ष म सभा लीन। ये मौका म मध्यप्रदेश के मुख्यमंत्री मोहन यादव घलो मौजूद रिहीन। राजनांदगांव म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के खिलाफ विवादित बयान दे म छत्तीसगढ़ विधानसभा नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत के खिलाफ पुलिस ह एफआईआर दर्ज कर ले हे। प्रदेश कांग्रेस कमेटी ह राज्य के गृह मंत्री विजय शर्मा के खिलाफ आदर्श आचार संहिता उल्लंघन के संगेच भाजपा म अपन चुनाव प्रचार म सोशल मीडिया म धार्मिक प्रतीक के उपयोग करे के घलोक आरोप लगाइन हे। आकाशवाणी रईपुर ले प्रसारित होवइया हिंदी प्रादेशिक समाचार बुलेटिन बेरा म काली 7 अप्रैल ले परिवर्तन करे जावत हे। काली ले ये प्रादेशिक समाचार बुलेटिन ला संझा 7 बज के 5 मिनट के जगह म संझा 6 बज के 45 मिनट ले सुने जा सकही। अउ प्रदेश म काली अउ परनदिन कुछ एक जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए के अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। एखर अलावा एक दू जगह म अंधड़ चले के, आकाशीय बिजली गिरे के अउ ओलावृष्टि होए के घलोक आसार हे। तो ये रहिस अभी तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।